नमामि मां परम प्रभु श्री अरविंद ऑनलाइन डिवाइन ग्रेस पाठचक्र मुख्य संचालिका आम समस्त श्रद्धार आस्था प्रिय बापा आज जो माने ये कार्यक्रम को अधिक प्राणवंत करछंती भुवनेश्वर तुमंती अपा और संबलपुर अन्नपूर्णा अपा मोर अति सम्मानर अति अंतरंग संयुक्त अपा जे आम एका नुहंती बोली माँ संगीत भितर समस्त को वार्ता दौले ओडिशार कोण अनुकोण ओडिशा बाहर जो भाई भाई मैंने ये प्रज्ञा यात्रा आम सहित दीर्घ दिन धरी सामिल अच्छा समस्त को अंतर अनेक अनेक कृतज्ञता ज्ञापन करुच्छे स्वागत मत कर आलोचना को माँ करुणा भिक्षा कर समस्त आत्मज्ञान समस्त को केवल अस्तित्व प्रदान करे ना आत्मज्ञान आम समस्त को अभिव्यक्ति प्रदान करे आमको जगत को आने ये जगत रे बंचे रखे एवं जगत रे आमे कौन करने को आसीचु ये जगत रे आम जीवन धारण उद्देश्य कौन आम क्यों दिगरे यात्रा करुछु से यात्रा पथ को मध्य निर्णय करे से श्री अरविंद ये आत्मज्ञान को गोटे जगह कहते डिटरमिनेटिव सेल्फ नॉलेज जे निर्णायक जे विश्व सृष्टिर जन्म तार स्थिति एवं तार विकास पथरे प्रकृत निरंतर कार्य करती से होचंती ज्ञान एवं से ज्ञान तो रास्ता घाट रे बोले नहीं से ज्ञानटी चेतना संबलित एवं जेहेतु मनीष पाखरे गोटे चेतना धारण कला भाई एक शक्ति रही से हूँ एक दिव्य स्फुलिंग ता भितर अंतरात्मा रही से चेतना आधारित आत्मज्ञान टी प्रत्येक मनुष्य धारण करता है खाली से जगतर सबकि से महाज्ञान निजक परिचालित करते किंतु से ज्ञान विषय जिते जिते आमर परिचिति बढ़ जिते जिते अंतरंगता बढ़ जिते जिते आमे ता सहित संपृक्त हवा जिते आमे से संपर्क चिंता करिबा जिते बेसी आमर चेतनाटी से दिगरे अनुरूढ़ित हो जीवनटी सेतिकी परिमाण रे एवं ततुल्य परिमाण रे सुंदर हो उठिब अर्थात ये जगत रे सुंदरतार दिव्यतार एक विराट अभाव ना जहाँ रही हूँ हार्मोनी एक कथाटी श्री अरविंद लाइफ डिवाइन पुस्तक प्रथम प्रबंध प्रथम प्रबंध ये मनुष्यर जहाँ किसी समस्या रही फॉर ऑल प्रॉब्लम्स ऑफ एक्जिस्टेंस आर एसेंशियली प्रॉब्लम्स ऑफ हार्मोनी यात्रा पथरे जिते समस्या आसुची से सबू संगतिर समस्या आमे देखुचु ये जगत रे केते असंगति रही केते स्थानत्व रही केते प्रकार विसंगति असंगति आम जीवन को अभिव्यक्त कर रखी से विषय में वर्तमान चिंता करना आम चिंता करुछु
ଏହି ଆତ୍ମଜ୍ଞାନ କିଭଳି ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୋଟେ ସଂଗତି ଆଡ଼କୁ ନେଇଯାଇପାରିବ ଏବଂ ସେହି ସଂଗତି ଭିତରେ ଆମେ କିଭଳି ଏହି ବିଶ୍ୱର ଦିବ୍ୟତାକୁ ନିଜ ଭିତର ଦିବ୍ୟତାକୁ ସନ୍ଧାନ କରିବା, ତା ସହିତ ପରିଚିତ ହେବା, ତା ସହିତ ଅନ୍ତରଙ୍ଗ ହେବା, ତା ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ ହେବା, ତାହା ହେଉଛି ଆଜିର ଆଲୋଚନାର ମୁଖ୍ୟ ବିଷୟ। ସେଲ୍ଫ ନଲେଜ, ଆତ୍ମଜ୍ଞାନଟି ସେଟା ପ୍ରକୃତରେ କ'ଣ? ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ସେ ବିଷୟରେ ନିଜକୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଶାସ୍ତ୍ରରେ ପଢୁଥିଲି ଯେ ଏଇ ଜଗତରେ ଯେତେ ପ୍ରକାର ଜ୍ଞାନ ଅଛି, ଯେତେ ପ୍ରକାର ବିଜ୍ଞାନ ଅଛି, ସବୁଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜ୍ଞାନଟି ହେଉଛି ଆତ୍ମଜ୍ଞାନ। ଏକଥା ଭଗବତ ଗୀତାରେ ବି ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ମୁଁ ବୁଝିପାରିନି ସେ ଆତ୍ମଜ୍ଞାନଟା ବାସ୍ତବିକ କ'ଣ। ମୁଁ ଦିନେ ମୋର ବାପାଙ୍କୁ ଯାଇ ପଚାରି, ସେ ଜଣେ ଶାସ୍ତ୍ରାନୁଧ୍ୟାୟୀ ବ୍ୟକ୍ତି, ସେ ମତେ କହିଲେ ଯେ ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ସଦ୍ ଜ୍ଞାନ, ଯଥାର୍ଥ ଜ୍ଞାନ, ସମ୍ୟକ ଜ୍ଞାନ, ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ, ତାହା ହିଁ ଆତ୍ମଜ୍ଞାନ। ସବୁଠାରୁ ଚମତ୍କାର କଥାଟି ହେଲା, ଯେତେବେଳେ ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ଆପଣ ଜାଣିଯିବେ, ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନଟି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଉଦୟ ହେବ, ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ଯଥାର୍ଥ ଜ୍ଞାନଟି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଉଦୟ ହେବ, ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରକୃତ ଜ୍ଞାନଟି ଆମ ଭିତରେ ଉଦୟ ହେବ, ସେତେବେଳେ ଆମେ ବୁଝିପାରିବା ଯେ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ସବୁକିଛି ଏବଂ ସବୁକିଛି ଭିତରେ ଭଗବାନଙ୍କର ବିଦ୍ୟମାନତା ରହିଛି। God is in everything and everything is God। ଏସବୁ ଆତ୍ମଜ୍ଞାନର ଗୋଟେ ବାଇ ପ୍ରଡକ୍ଟ ଏବଂ ଏଇଟା ଗୋଟେ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ବ୍ଲିସ୍, ଗୋଟେ ଆନନ୍ଦର ଏକ ଅବସ୍ଥା, ଏ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ବେନିଡିକ୍ସନ, ଗୋଟେ ଆଶୀର୍ବାଦର, ଗୋଟେ କରୁଣାର ଅବସ୍ଥା। ସତରେ ପରି ଆପଣ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛନ୍ତି ଆଉ ମାଙ୍କର କରୁଣା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛି। ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଫୁଲ୍ ଆୱାରନେସ୍, ସମଗ୍ର ଗୋଟିଏ ଜାଗୃତିର ଅବସ୍ଥା, ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଲିବରେସନ ଆଣ୍ଡ ଫ୍ରିଡମ, ଗୋଟେ ମୁକ୍ତିବୋଧର ବା ମୁକ୍ତିର ଏକ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦର ଏକ ଅବସ୍ଥା। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଆତ୍ମଜ୍ଞାନୀ ହୁଏ, ସେତେବେଳେ ସେ ଏ ବିଶ୍ୱ ସହିତ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ତାର ଯୋଉ ସମ୍ବନ୍ଧ ରହିଛି, ସେ ସମ୍ବନ୍ଧଟିକୁ ବୁଝିପାରେ, ନହେଲେ ସେ ବୁଝିପାରିବନି। ଆମେ ନିଜକୁ ଜାଣିବା ଠାରୁ ଆଉ ପବିତ୍ରତାର ଅନୁଭୂତି ବାସ୍ତବିକ କିଛି ନାହିଁ। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆମେ ନିଜକୁ ଜାଣୁ, ପ୍ରକାରାନ୍ତରେ ଆମେ ଅନ୍ୟକୁ ବି ଜାଣୁ। ଯେଉଁ ଅନ୍ୟ ସହିତ ଆମେ ସବୁଦିନେ ଲଢ଼େଇରେ ଥିଲେ, ଯୋଉ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ଘୃଣା କରୁଥିଲେ, ଯୋଉ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିପାରୁନଥିଲେ, ଯୋଉ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ଭୁଲ ବୁଝୁଥିଲେ, ଯେଉଁ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ଭୁଲ ଜାଣୁଥିଲେ, ଯେଉଁ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ଅଲଗା ସତ୍ତା ବୋଲି ଭାବୁଥିଲେ, ସେହି ସବୁ କାରଣରୁ, ଯେଉଁ କାରଣରୁ ଆମ ଭିତରେ ଆଜି ସଂଗତି ନାହିଁ, ହାରମୋନି ନାହିଁ, ସେହି ସବୁ ଗୁଡ଼ିକ ଦୂର ହେବ ଏବଂ ପ୍ରକୃତ ଆଲୋକ ପ୍ରାପ୍ତ ଦୃଷ୍ଟିମାନ ମଣିଷ ଭାବରେ ଆମେ ଭଗବାନଙ୍କର ମହାଲୀଳାକୁ, ତାଙ୍କର ଏହି ମହାରୂପାୟନକୁ, ତାଙ୍କର ବିଚିତ୍ର ଲୀଳାଟିକୁ, ବିଶେଷ ଲୀଳାଟିକୁ ଆମେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିବା। ରିଏଲାଇଜିଂ ଦ ଡିଭାଇନ୍ ୱିଦିନ୍ ୱାନସେଲ୍ଫ, ନିଜ ଭିତରେ ଦିବ୍ୟତ୍ୱକୁ ଅନୁଭବ କରିବାର, ତାକୁ ଉପଲବ୍ଧି କରିବାର ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଚମତ୍କାର ଅବସ୍ଥା। ଆମେ କେବଳ ନିଜ ଭିତରେ ଦିବ୍ୟତାକୁ ଅନୁଭବ କରିବା ନାହିଁ, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ଦିବ୍ୟତାକୁ ମଧ୍ୟ ସନ୍ଦର୍ଶନ କରିବା। The divine in others and all beings
आमे अन्य मानक भितर एवं सबु सत्ता भितर भगवान को देखा ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ସେ କେତେ ବଡ଼ ଦୃଷ୍ଟି ଆପଣ ଏ ଜଗତରେ ଅଣୁଠାରୁ ପରମାଣୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପୃଥିବୀରେ ଯେତେ ବସ୍ତୁ ଅଛି ଯେତେ ଗଛ ପତ୍ର ନଈ ନାଳ ଆକାଶ ସମୁଦ୍ର ସବୁ ଭିତରେ ଯଦି ସେଇ ଦିବ୍ୟତାକୁ ଦେଖିପାରନ୍ତି ସେଇ ଭଗବାନଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି ଆମେ କିଭଳି ଏକ ବିଶାଳ ଚେତନାର ଦିବ୍ୟ ଚେତନାର ଅଧିକାରୀ ହେବା ଭାବି ଉଚିତ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆମେ ବୁଝିପାରିବା ଯେ ଆମ ଭିତରେ ଯେ ସେଲ୍ଫ ଆମ ଭିତରେ ଯେ ସତ୍ତା ସେହି ସତ୍ତାଟି ଅନ୍ୟମାନଙ୍କର ସତ୍ତା ସେଲ୍ଫ ଇଜ୍ ଦ ସେଲ୍ଫ ଅଫ୍ ଅଲ୍ ସମସ୍ତଙ୍କର ସତ୍ତା ସେଇ ଜଣେ ଦି ନୋୟର ଅଫ୍ ଦି ସେଲ୍ଫ ଏହି ସତ୍ତାର ଜ୍ଞାତା ବି ସେଇ କହିବାକୁ ଗଲେ ସେ ହେଉଛନ୍ତି ସର୍ବବ୍ୟାପକ ସର୍ବବିତ୍ ଏବଂ ସେ ହେଉଛନ୍ତି ଓମ୍ନିପୋଟେଣ୍ଟ ସେ ହେଉଛନ୍ତି ସର୍ବଶକ୍ତିମାନ ସେଭଳି ଏକ ମହାନ ତତ୍ତ୍ୱକୁ ଆବିଷ୍କାର କରିବାରେ ଆମର ଯେଉଁ ବାଧା ରହିଛି ଆମେ କାହିଁକି ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଉନାହୁଁ ନିଜ ସମ୍ପର୍କରେ ଜାଣିପାରୁନାହୁଁ ନିଜର ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ଦିବ୍ୟତା ତା ବିଷୟରେ କାହିଁକି ଆମର ଧାରଣାଟି ଆଜି ବି ଗୋଟିଏ ଯାତ୍ରା ପଥରେ ଅଛି ବିକାଶ ପଥରେ ଅଛି ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆମେ ନିଜକୁ ଜାଣିପାରୁନୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଜାଣିବା ସେତେବେଳେ ଦୂର ହେବ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଗୋଟେ ଉପାୟ ବତାଉଛନ୍ତି କୋଉ ବାଟରେ ଜଣେ ମଣିଷ ତାର ଆତ୍ମଜ୍ଞାନର ଅଧିକାରୀ ସେ କହୁଛନ୍ତି a timeless self knowledge of this eternal is beyond mind ये जो कालहीन कालातीत आत्मज्ञान से होछि मनर अतीत बियॉन्ड माइंड मन भितरे से आत्मज्ञान को धरी होनी मन तो सब बेले गोटे अनरियल सहित जहाँ असत्य जहाँ अविद्या ता सहित से सब बेले अटैच हो कारण सीटा मनर भूल नुहे मनर सेटा ही क्रिया एवं सेटा ही तार उपाय सेटा ही तार मीन्स तेणु जिते बियॉन्ड माइंड कथा आसुची तेणु स्वाभाविक भाव किए आसती इट इज ए सुपरमेंटल नॉलेज सुपर कन्सियंट टू अस तेणु से अतिमानसर ज्ञान से सुपर कन्सियंट जे प्रकृति अति चेतना एंड ओनली टू बी एक्वायर्ड ताको आमे केमिति पाई परिबा बाय द स्टिलिंग और ट्रांसेंडिंग टू द टेम्पोरल एक्टिविटी हम भितर जो कालगत गतिविधि सब रही क्रियाकलाप रही आम सब जिनस कालगत आम टेम्पोराल आम टाइमलेसनेस को जाई पारुनी एवं ये जो कालर आधार रे आम जीवन रे जो गोटे चेतनशील अर्ध जागृत मन रही आम ताकू ट्रांसेंड करके ताकू अतिक्रम करके कोठी जीवा बाय एन एंट्री इनटू साइलेंस आम गोटे नीरवता भीतर को जीवा एंड और ए पैसेज थ्रू साइलेंस से नीरवतार पथ दे इनटू द कॉन्शियसनेस ऑफ एटर्निटी से नीरवतार पथ दे कि आम शाश्वतर चेतना बा दिव्य चेतना आड़ को जीवा ताहले ये जो बियॉन्ड माइंड कथा आसुछि कहीं मन ताकू धारण करि पारु नाही आमे मनत्तर एक अति चेतना भीतर को कहीं जाऊछु बा जीवा उचित नीरवता भीतर दे नीरवतार पथ दे से विषय जिते शास्त्रकार माने कहते आहरी चमत्कार कर
ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଧ୍ୟାନ ନିରବତାର ଗୋଟେ ବଡ଼ ଦିଗକୁ ସ୍ପର୍ଶ କରିଥିଲା ବେଳେ ଆମ ଶାସ୍ତ୍ର ସ୍ପର୍ଶ କରୁଛି। ସେ କହୁଛନ୍ତି ସମନ୍ୟାସ ଦ୍ୱାରା ଆମେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବା। ସମନ୍ୟାସ, ନ୍ୟାସ ନାମକ ଏକ ଶବ୍ଦ ଆମେ ଶୁଣିଛୁ। ନ୍ୟାସର ଅର୍ଥ ହେଉଛି କଲ୍ଟିଭେସନ, ଅନ୍ୱେଷଣ, ଗବେଷଣା, ଖୋଜିବା, ଜାଣିବା, ମାନେ ତାକୁ ଆମେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଯୋଗର ଆସ୍ପୃହ ସହିତ ଯୋଡ଼ି ପାରିବା। ଯେତେବେଳେ ସମ ଶବ୍ଦ ଲାଗେ ସମ୍ୟକ୍, ଯଥାଯୋଗ୍ୟ, ରାଇଟ୍, ତେଣୁ ଯଥାର୍ଥ ନ୍ୟାସ ଦ୍ୱାରା, ସେଲ୍ଫ କଲ୍ଟିଭେସନ ଦ୍ୱାରା, ଆତ୍ମବିଶ୍ଳେଷଣ ଦ୍ୱାରା, ଆତ୍ମ ଅନ୍ୱେଷଣ ଦ୍ୱାରା ମୁଁ ନିଜକୁ ଖୋଜିବି। ସେଇ ଜ୍ଞାନଟିକୁ ପ୍ରକୃତରେ ଗବେଷଣାର ପଥରେ ନେବି, ତେବେ ଯାଇ ମୋ ଭିତରେ ସମନ୍ୟାସ ତିଆରି ହେବ, ସମଦୃଷ୍ଟି ତିଆରି ହେବ, ସମତା ତିଆରି ହେବ। ସେଇ ଦୃଷ୍ଟି ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ସେଇ ଚେତନା ଭିତରକୁ ଯିବା, ତାହେଲେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ପୁଣି ଶାସ୍ତ୍ର କହୁଛନ୍ତି ଶ୍ରବଣ ଦ୍ୱାରା ଆତ୍ମଜ୍ଞାନ ମିଳିବ। ଲିସନିଂ ଟୁ ଦ ଟିଚିଂସ୍ ଅଫ୍ ଦ ସେଜେସ୍, ଋଷିମାନଙ୍କର ଯୋଉ ସାଧନା ରହିଛି, ତାଙ୍କର ଯୋଉ ଉପଲବ୍ଧି ରହିଛି, ତାଙ୍କ ତପସ୍ୟା ରହିଛି, ତାର ଅନୁଭୂତି ଗୁଡ଼ିକୁ ଯଦି ଆମେ ଶ୍ରବଣ କରୁ, ତାହେଲେ ଆମେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପାଇବା। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଏଇ ଧାଡ଼ିଟି ପଢ଼ିଲି, ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲି ଯେ ଆମେ ତାହା ହିଁ ତ କରୁଛୁ। ଏଇ ଅନଲାଇନ୍ ଡିଭାଇନ୍ ଗ୍ରେସ୍ ପାଠଚକ୍ରର ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ଆମେ ପାଳନ କଲେ। ଗୋଟେ ବର୍ଷରୁ ଆହୁରି ଅଧିକ ସମୟ ଭିତରେ ଆମେ କେବଳ ତାହା ହିଁ ତ କରିଛୁ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ମାଙ୍କର ମହାନ ବାଣୀ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିଛୁ, ତାକୁ ଶୁଣିଛୁ। ଋଷିମାନେ ତାହା ହିଁ କରୁଥିଲେ। ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ, ସକାଳ ହେଲେ ସେମାନେ ଶ୍ରବଣ କରୁଥିଲେ ପରମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୀଳା, ସତ୍ୟର ସନ୍ଦର୍ଶନ, ମହାନ ଦିବ୍ୟ ସନ୍ଦେଶ ଗୁଡ଼ିକ ସେମାନେ ଅଧ୍ୟୟନ କରୁଥିଲେ। ତେଣୁ ମୁଁ ନିଜକୁ ବି ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି ଯେ ଆମେ ଆତ୍ମଜ୍ଞାନର ପଥରେ ଅଛୁ। ଏଇ ଯୋଉ ପାଠଚକ୍ରରେ ଯାହା ଆଲୋଚନା ହେଉଛି, ଏ ସବୁଗୁଡ଼ିକ ଆମକୁ ସେଇ ମୁକ୍ତି ପ୍ରଦାନକାରୀ, ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାନକାରୀ, ପ୍ରେମ ପ୍ରଦାନକାରୀ, ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ପ୍ରଦାନକାରୀ ଆତ୍ମତତ୍ଵ ଆଡ଼କୁ, ଆତ୍ମଶକ୍ତି ଆଡ଼କୁ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଆଡ଼କୁ ନେଇଯାଉଛି। ଏବଂ ତୃତୀୟ ପଦ୍ଧତିଟିକୁ ଶାସ୍ତ୍ର କହୁଛନ୍ତି ମନସା। ଆମେ ଯାହାକୁ ପଢୁଛନ୍ତି ତାକୁ ନିଜ ଭିତରେ ପ୍ରତିଫଳିତ କରିବା, ରିଫ୍ଲେକ୍ସନ ଅନ୍ ଦ ଟିଚିଂସ୍। ଯାହାକୁ ଆମେ ଶ୍ରବଣ କଲେ, ଯାହା ଆମକୁ ମା କହିଲେ, ଯାହା ଆମକୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କହିଲେ, ତାକୁ ପ୍ରତିଫଳିତ କରିବା। ଏବଂ ଅନ୍ୟ ଧାରାଟି ହେଲା ସ୍ୱାଧ୍ୟାୟ, ଯାହାକୁ ଇଂରାଜୀରେ କୁହାଯାଏ କଣ୍ଟେମ୍ପଲେସନ ଅଫ୍ ଦ ଟ୍ରୁଥ। ସତ୍ୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ କରିବା, ସତ୍ୟ ଭିତରେ ଆନନ୍ଦକୁ ଅନୁଭବ କରିବା, ସତ୍ୟ ଭିତରେ ରୁଚି ରଖିବା, ସତ୍ୟ ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବା, ସତ୍ୟ ପ୍ରତି ଉନ୍ମୁକ୍ତ ହେବା ଏବଂ ସେହି ସତ୍ୟକୁ ନେଇ ଜୀବନ ବଞ୍ଚିବା। ସେହି ବଞ୍ଚିବାଟି ସମଗ୍ର ଏକାଗ୍ରତାର ଜୀବନ, ନିରବତାର ଜୀବନ, ଧ୍ୟାନର ଜୀବନ, ସେଇ ଏବଂ ଏକ ଅନ୍ତର୍ଜୀବନ, ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟିର ଜୀବନ, ସେଇ କଥାଟିକୁ ପରମ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଚାରିଟା ଯାକକୁ ମିଶେଇକି କହିଲେ ଗୋଟେ ନିରବ ଜୀବନ। ତେବେ ଯେତେବେଳେ ଲାଇଫ୍ ଡିଭାଇନ୍ ଗ୍ରନ୍ଥରେ ଏଇ ଧାରିଟିକୁ ସେ କହିଲେ ଯେ ଗୋଟେ ସମୟ ଆସିବ ଯେ ମଣିଷ ପାଖକୁ ଗୋଟେ ଅଲ୍ ଡିଟରମିନିଂ ୱିଲ୍ ଆସିବ,
all harmonizing knowledge ଆସିବ ତ ସେ ଏଇ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ କହିଲେ ଯେ ଗୋଟେ ସମୟ ଅଛି ଯୋଉ ସମୟରେ ଆମ ମନ ବିଫଳ ହେବ ଗୋଟେ ସମୟ ଆସିବ ତାର ମନରେ ଯେତିକି ବୁଦ୍ଧି ଅଛି ତାର ମନରେ ଯେତିକି ଆଗ୍ରହ ଅଛି ତା ମନରେ ଯେତିକି ଗତିବିଧି ଅଛି ତା ମନରେ ଯେତିକି ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି ସେଟା ତାକୁ ଲାଗିବ ଯେ ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଟା ସୀମିତ ମନ ପାରୁନାହିଁ ମନ ଅସମର୍ଥ ସେଇ ସତ୍ୟକୁ ଜାଣିବା ପାଇଁ ସେଥିପାଇଁ ସେ ପୃଷ୍ଠା 154ରେ ଶ୍ରୀବନ୍ଦ ଲେଖୁଛନ୍ତି therefore there must be a principle superior to the mind ତାହେଲେ ମନ ଠାରୁ ଆଉ ଗୋଟେ ବଡ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଆଉ ଗୋଟେ ବଡ ତତ୍ତ୍ୱ କୋଉଠି ଥିବ ମନ ଠାରୁ ବଡ କିନ୍ତୁ ଆମେ ସମସ୍ତେ এই ମନସ୍ତର ସହିତ ଖୁବ୍ ଜଡ଼ିତ এই ମନସ୍ତର ସହିତ ଆମେ ଭାରି ସହଯୋଗୀ ଆମେ ସବୁ କିଛି ମନରେ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁ ମନରେ ଭାବିବାକୁ ଚାହୁଁ ମନରେ ଖୋଜିବାକୁ ଚାହୁଁ ଏବଂ ସେଇ ମନକୁ ନେଇ ଆମେ ବହୁତ କିଛି ନିର୍ଣ୍ଣୟ କରୁ ସତ୍ୟର ମିଥ୍ୟାର ଭଲର ମନ୍ଦର ପାପର ପୁଣ୍ୟର ଗତିର ଅଗତିର ଏଇ ମନ ହିଁ ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ସର୍ବଶେଷ ଶକ୍ତିଶାଳୀ ଶକ୍ତି ହେଇକି ରହିଛି ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ ବି ସେଇଠି ଖୋଜୁଛନ୍ତି ଦାର୍ଶନିକ ସେଇଠି ଖୋଜୁଛି ଚିତ୍ରକର ସ୍ଥପତି ସମସ୍ତେ ଶାସକ ମାନେ ପ୍ରଜାମାନେ ସମସ୍ତେ ସେଇ ମନର ଅଗଣାକୁ ଅଣ୍ଡାଳୁଛନ୍ତି ନିଜ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପାଇଁ କିନ୍ତୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି ଯେ there must be a principle superior to the mind ମନ ଠାରୁ ଅଧିକ ସଫଳ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇପାରୁଥିବା ସୁପରିୟର ତାଠାରୁ ଅଧିକ ସୁନ୍ଦର ହେଇପାରିଥିବା ଅଧିକ ପ୍ରଭାବୀ ହେଇପାରିଥିବା ଗୋଟେ ପ୍ରିନ୍ସିପଲ ନିଶ୍ଚୟ ରହିଛି ଏବଂ ସେଇଟା କେତେବେଳେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ which satisfies the conditions in which mind fails ସେଟା ସେତେବେଳେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ ଯେତେବେଳେ ମନ ଫେଲ କରିବ ବିଫଳ ହେବ ମନର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଯେଉଁ ପ୍ରିନ୍ସିପଲ ରହିଛି ସେଇଟା ହଉଛି ଆମେ ଯୋଉ ଜ୍ଞାନ ରାଜ୍ୟର କଥା ଆଲୋଚନା କରୁଛୁ ଭାଇ ଯେତେବେଳେ ମନର ସୀମା ପାଖକୁ ଯିବେ ସେ ବିଷୟରେ ସାବିତ୍ରୀ ସେ କେତେ ଚମତ୍କାର ଆଲୋଚନା ସବୁ କରିଛନ୍ତି ତେଣୁ ଯେତେବେଳେ କ୍ଷୁଦ୍ର ମନମୟ ଜଗତର କଥା କହିଲେ ଯେ ସେ କହିଥିଲେ these two must now be overpassed and left ଏଠିକି ଆମକୁ ଦିନେ ଅତିକ୍ରମ କରିବାକୁ ହେବ ପରିତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡିବ ନିଶ୍ଚିତ these two must now be overpassed and left and all must be until the highest is gained ଯେହେତୁ ସବୁ କିଛି କରିବାକୁ ହେବ ସେଟା କେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ until the highest is gained ସେଇ ସର୍ବୋତ୍ତମଟି ଉପଲବ୍ଧି ନ କରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ମନଟିକୁ ଛାଡି ଦେଇ ପାରିବେ ନାହିଁ କାରଣ ଗୋଟେ ସରଳ କଥା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ନୂଆ କଏନ ଆସୁଛି ନୂଆ ଟଙ୍କା ଆସୁଛି ତେଣୁ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନୂଆ ଟଙ୍କା ଆସିନାହିଁ ଆପଣ ପୁରୁଣା ଟଙ୍କାରେ ଚଳିବାକୁ ପଡିବ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ନୂଆ ଘର ଦିଆଯାଇ ନାହିଁ ଆପଣ ପୁରୁଣା ଘରେ ରହିବାକୁ ବାଧ୍ୟ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ଏକ ନୂତନତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରାଯାଇ ନାହିଁ ସେଇ ପୁରାତନତ୍ୱ ଭିତରେ ଆମେ ବଞ୍ଚିବାକୁ ଆପାତତଃ ବାଧ୍ୟ କାରଣ ସେଇଟା ହିଁ ଆମ ପାଇଁ ସମ୍ବଳ ବିକଳ୍ପ ଆସିନାହିଁ ତେଣୁ ସେ ସିଧା ସିଧା କହିଦେଲେ ଯେ as all must be ଏଇଟା ଚେଞ୍ଜ ହେବ overpass and left ତାକୁ ଛାଡିବାକୁ ପଡିବ ତାକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡିବ କେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନା ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ଉଚ୍ଚତର ହାଇଷ୍ଟ ଉଚ୍ଚତମଟି ଆସିନାହିଁ in whom the world and self grow and one ତେଣୁ ଏଇ ଜଗତ ଭିତରେ ଆଉ ଆତ୍ମା ୱାର୍ଲଡ ଆଣ୍ଡ ସେଲ୍ଫ ଜଗତ ଓ ଆତ୍ମା ଯେତେବେଳେ ତା ଭିତରେ ସତ୍ୟ ଆଉ ଏକ ହେଇକି ପ୍ରକୃତରେ ବିକଶିତ ହେବ ସେ ହାଇଷ୍ଟ ଭିତରେ till that is reached our journey cannot cease
ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ଏଇ ମନର ଜଗତରେ ଯାତ୍ରା କରିବାକୁ ପଡୁଥିବ। ଆମେ ଯାତ୍ରା କରୁଛୁ ଏବଂ ଯେ ଯାତ୍ରା କରୁଛୁ ସେ ଯାତ୍ରା ପଥରେ ପ୍ରଥମେ ଆମେ ଏପରି ଗୋଟେ ଭୂମିରେ ପହଞ୍ଚୁଛୁ ଯୋଉଠି ବାରମ୍ବାର ଆଲୋକ ସହିତ ଅନ୍ଧାରର ପରିଣୟ ହେଉଛି, ଯୋଉଠି ଜ୍ଞାନ ସହିତ ଅଜ୍ଞାନର ପରିଣୟ ହେଉଛି, ଯୋଉଠି ବିଦ୍ୟା ସହିତ ଅବିଦ୍ୟାର ମିଳନ ହେଉଛି। ଏଠି କିଛି ଠିକ, କିଛି ଭୁଲ, କିଛି ସତ, କିଛି ମିଛ, କିଛି ପାପ, କିଛି ପୁଣ୍ୟ, କିଛି ଅନ୍ଧାର, କିଛି ଦିନ, ଏଇଭଳି କିଛି ରାତି, କିଛି ଦିନ, ଏଇଭଳି ଗୋଟେ ଅର୍ଦ୍ଧ ସତ୍ୟକୁ ନେଇ ମନ ଗୋଟେ ଦିବ୍ୟ ପଥରେ ଯାତ୍ରା କରୁଛି। ଏବଂ ଗୋଟେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ପଥ, ଅପରା ଜଗତର ଯେତେ ସବୁ ଗତିବିଧି, ନିମ୍ନ ସ୍ତରରେ ଥିବା ତାର କ୍ଷୁଦ୍ର ମନର ଯୋଉ ସ୍ଥିତି ସବୁ ରହିଛି, ଯୋଉ ଫିଜିକାଲ ମାଇଣ୍ଡ, ତାର ଭାଇଟାଲ ମାଇଣ୍ଡ, ଆଉ ତାର ଯୋଉ ମନର ସବୁ ବିଭିନ୍ନ ଗତିବିଧି ରହିଛି, ତାରି ଭିତରେ ଅଧିମାନସର ମନ ତାରି ଭିତରେ ସେ ଗତି କରୁଛି। ମନର ଚିନ୍ତାଧାରାକୁ କାହିଁକି ଶ୍ରୀବନ୍ଧୁ କହୁଛନ୍ତି ଏଟା ଫେଲ୍ କରିବ ଏବଂ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଉଚ୍ଚତର ସତ୍ୟରେ, ଉଚ୍ଚତର ତତ୍ତ୍ୱରେ, ଉଚ୍ଚତର ସିଦ୍ଧାନ୍ତ ଭିତରକୁ ଯିବା କାହିଁକି ନା ସେ ମନର କାମ ହେଉଛି ସୀମିତ, ସଂକୁଚିତ, ସ୍ଥିରୀକୃତ, ଅପରିଣତ ଓ ଅଭ୍ୟାସଗତ। ସେ କେବଳ ନିଜକୁ ଯୋଉଠି ସେଇଠି ସେ ବଞ୍ଚି ରହୁଛି, ଯୋଉଠି ସେ ପରିଚିତ, ଯୋଉଠି ସେ କମ୍ଫର୍ଟେବଲ, ସେ ଆଉ ପରିବର୍ତ୍ତନ ବିମୁଖତା ତା ପାଖରେ ରହିଛି। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ବଡ ଆକାଶରେ ଉଡିବାକୁ ଚାହୁଁ, ସେ ବଡ ଆକାଶରେ ଉଡିବାକୁ ଯିବା ବେଳେ ଆମକୁ ଗୋଟେ ନିତାନ୍ତ ଯିଏ ଗୋଟେ କାମନା ବାସନାର ଗୋଟେ ହାଟ ଭିତରେ, ଗୋଟେ ଯନ୍ତ୍ରଣାର ବଜାର ଭିତରେ ଯିଏ ଆମକୁ ଅଭ୍ୟସ୍ତ କରି ନେଉଥାଏ, ହଁ ଏଇଟା ହିଁ ଜୀବନ, ଏଇଟା ହିଁ ଜୀବନ, ଯେମିତି ଅସ୍ତିତ୍ୱବାଦୀ ଦାର୍ଶନିକ ମାନେ କହୁଛନ୍ତି। ମନୁଷ୍ୟର ସକଳ ବିକୃତି, ତାର ସକଳ ଦୁର୍ଭାବନା ଭିତରେ ବି ସେ ଯୋଉ ଜୀବନଟି ବଞ୍ଚୁଛି, ସେଇଟା ହିଁ ତାର ଜୀବନ, ଆଉ ତା ପାଖରେ ବଡ ସମ୍ଭାବନା ନାହିଁ। ତ ସେତେବେଳେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଆମକୁ କେତେ ବଡ କଥା କହୁଛନ୍ତି, ଆମକୁ ପକ୍ଷୀରାଜ ଘୋଡାରେ ବସେଇକି ଗୋଟେ ଆକାଶ ସ୍ୱର୍ଗର ସେଇ ସୁଷମା ନିକଟରେ, ସେଇ ସୁସମ୍ୟ ନିକଟରେ, ସେଇ ସଂଗତି ନିକଟରେ, ସେଇ ସୁନ୍ଦରତା ନିକଟରେ ପହଞ୍ଚେଇବାର ଗୋଟେ ଆୟୋଜନ ହେଇସାରିଛି। ତେଣୁ ଆମକୁ ଏଇ ଆରୋହଣ କ୍ରମରେ କେବଳ ମନର ଯୋଉ ଜଡବାଦୀ ଚିନ୍ତା, ତାର ବିଚାର ବୁଦ୍ଧି, ତାର ଯୁକ୍ତି ବୁଦ୍ଧି, ତାର ଅନୁଭବ, ତାର କଳ୍ପନା, ତାର ସ୍ୱପ୍ନ ପ୍ରବଣତା, ତାର ଆବେଗ, ଏ ସବୁ ଗୁଡ଼ିକୁ ତାକୁ ଛାଡିବାକୁ ପଡିବ। ଏ ସତ୍ତ୍ୱେ ମଣିଷ ଯଦି ସ୍ୱର୍ଗକୁ ଅସ୍ୱୀକାର କରେ ତାହେଲେ ଆମେ ତ ଦୁଃଖିତ ହେବା। କିନ୍ତୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କଣ କହୁଛନ୍ତି ଯେ ନା, ଏଥିରେ କୌଣସି ସନ୍ଦେହ ନାହିଁ, ନୋ ଡାଉଟ୍। କାହିଁକି ନା ଯିଏ ଅରୂପରୁ ରୂପ ତିଆରି କରିଦେଲେ, ଯିଏ ଆକାଶ ତିଆରି କରିଦେଲେ, ଯିଏ ସମୟ ତିଆରି କରିଦେଲେ, ଯିଏ ସେଇ ଆକାଶ ଆଉ ଯୋଉ ଆଉ ଟାଇମକୁ ନେଇକି, ସମୟ ଆଉ ସେଇ ଶୂନ୍ୟକୁ ନେଇକି ଯିଏ ପଦାର୍ଥ ମାନଙ୍କୁ ତିଆରି କଲେ, ପଦାର୍ଥ ମାନଙ୍କ ଭିତରୁ ପ୍ରାଣର ଯିଏ ଉଦ୍ଭବ କରାଇଲେ, ପ୍ରାଣ ଭିତରୁ ଯିଏ ମନର ଉଦ୍ଭବ କରାଇକି ଏତେ ବାଟ ଜଗତକୁ ନେଇ ଆସିଲେ, କଣ ତାଙ୍କର ସାମର୍ଥ୍ୟ ନାହିଁ ଯେ ସେ ଆମକୁ ଗୋଟେ ମନର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଆଉ ଗୋଟେ ଆତ୍ମଜ୍ଞାନର ସେଇ ପରିସର ଭିତରକୁ, ତାର ପବିତ୍ରତା ଭିତରକୁ ଆମକୁ ନେଇ ଯାଇପାରିବେ? ତେଣୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି, no doubt it is Sachidananda itself that is this principle. ସେ ନିଜେ ହଉଛନ୍ତି ସେ ସିଦ୍ଧାନ୍ତ। ମନର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଯୋଉ ସିଦ୍ଧାନ୍ତ ରହିଛି, ମନର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଯୋଉ ସତ୍ୟ ରହିଛି, ମନର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଯୋଉ ତତ୍ତ୍ୱ ରହିଛି, ସେ ନିଜେ ସଚିଦାନନ୍ଦ।
but Sachidananda not resting in its pure, infinite, invariable consciousness. किंतु से कौन करचंती से जो प्योर, इनफाइनाइट, इनवेरिएबल कॉन्शियसनेस सेटा तो सच्चिदानंद से किए ना से विशुद्ध, से अनंत, से अपरिवर्तनीय। तो से तार भीतर से रेस्ट करू नांती, सेठी से रही जाई नांती। से कौन करिसंती से परम स्थिति रे निश्चल हो जाई नांती, परम गोटे प्राइमल पॉइस भीतर से निश्चल हो जाई नांती, बरं तारी निश्चल अवस्थिति से प्राइमल पॉइस भीतर बाहर की से आम समस्त को गोटे भूमि, गोटे बेस, गोटे कंटिनेंट, गोटे क्षेत्र भूमि देइचंती एवं निज शक्तिर पराकाष्ठा बल, निज शक्तिर सामर्थ्य बल से सब किछि को रूप प्रदान करिसंती। से विश्व सृष्टिर साधन होइचंती, इंस्ट्रूमेंट ऑफ कॉस्मिक क्रिएशन। से निजे जिते प्राण हेले से जड़ को खाद्य रूप में ग्रहण करदेले, निश्वास को से ग्रहण करदेले, से जल को ग्रहण करदेले, बंचार उपादान रूपे से जहाँ को ग्रहण करिसंती से होचंती से निजे। ये तो आत्मज्ञान, असद ज्ञान, जो ज्ञान बल पूर्ण ज्ञान, जो ज्ञान बल आमे से परमात्मा को जानिबा, से ईश्वर को जानिबा, तांकर विधान को जानिबा, तांकर सत्य को जानिबा, तांकर तत्व को जानिबा। तेणु से जे निजे विश्व सृष्टिर शक्ति, से निजे विश्व सृष्टिर साधन, से होचंती निज विश्व सृष्टि पई जो दरकार पड़ुची विल, जो संकल्प, से निजे विश्व सृष्टि निर्माण करिया पई जो ज्ञान दरकार, से होचंती से निजे। आपनकर ए सब जिनसटा दरकार नहीं कि उपादान दरकार, साधन दरकार, आपण को ज्ञान दरकार, संकल्प दरकार तैयारी पई, ये सब चारिटा जाक से निजे। ताहले आमे जो आत्मज्ञान कथा कहूँ सेटा होची से कहउचंती जे विशुद्ध सदवस्तु तांकर दुईटी मौलिक विभाव, consciousness and force are the twin essential aspects of the pure power of the existence. कौन दुईटा विभाव ना गोटे एटी होची जे काल आउ देशर व्याप्ति उपरे विविध संबंधित विश्व रचना करुथबो, अन्य विभावटी है से विशुद्ध शक्ति, ज्ञान और इच्छा शक्तिर रूप को ग्रहण करुथबो। जिते बेले आपण से तो क्रिएट करदेले, आमको सब तैयारी करदेले, तैयारी करी सारिया परे क्रिएटिंग ए वर्ल्ड ऑफ रिलेशंस इन द एक्सटेंशन ऑफ टाइम एंड स्पेस। जे आकाश तैयारी कले, जे समय तैयारी कले, से तैयारी करी सारिया परे पुणी कहले जे यही जो विशुद्ध शक्ति बल, जो विशुद्ध ज्ञान बल, जो विल बल, जो डिवाइन विल, जो दिव्य इच्छा बल ये जगत सृष्टि है, ताकू धारण करने सब गोटे रूप दरकार। से रूपटी मनीषर कि नाम कहीपर ना। अंतत यही पाठचक्र सब भाई भाई मैंने जानती से मान सब किए, से मान सब निश्चित रूप से आमे जो मान को माँ परम करुणार ग्रहण करिसंती, आमको दिव्यतार से स्पर्श देइछंती, आत्मज्ञान को, तांकर विराट संकल्प को, तांकर सृष्टि कारण से विशुद्ध शक्ति को बुझिबाकू, जानिबाकू आम पाखरे एक सामर्थ्य प्रदान करिसंती। ताले से कहउचंती नेक्स्ट जो राइट कहउचंती आपण सुनते के चमत्कार, this knowledge and this will must be one,
infinite, all embracing, all possessing, all forming, holding eternally in itself, that which it cast into movement and power. ताले ये जो ज्ञान, ये जो इच्छा शक्ति जहाँ को आपण धारण करिवे, जहाँ को आपण उपलब्धि करिवे, जहाँ को आपण प्राप्त करिवे, से इच्छा शक्ति केमिति अखंड. ताले आमे देखंतु ऑल हार्मोनी भितर जाउछि कि नै. जितेबाला आपणकर ज्ञान नाही, अज्ञानता रही, अविद्या रही, इगो सेंट्रिक चेतना रही, आमे तो जगत को विभाजित देखिबा ना. से मोर पड़िशा, से मोर भाई, से मोर बंधु, एटा गाई, एटा बलद, एटा चढ़ई, एटा मेंढा, एटा बही, एटा गीता, एटा भागवत, एटा हिंदू धर्म, सेटा मुसलमान धर्म, एटा त्रिपिटक, सेटा हला बाइबल, यही तो चली जगत रे. जिते बड़े आपण को सी ज्ञान इच्छा शक्ति को धारण करेंगे, देखिए जे सेटा होची वन अखंड हला ना हार्मोनी, ऑल हार्मोनाइज. और अनुभव करेंगे सेठी होची अनंत, से असरंती असीम, से सरे नहीं. ताकू आमे केबे भी खंडित करि परिबा नहीं, आमे ताकू केबे भी सीमित करि परिबा नहीं. इट इज ऑल इज इनफाइनाइट. ये ऑल एम्ब्रेसिंग, ये सर्वग्राही, सबो किछि को धारण करे, सबो किछि को अपनार करे. देखंतु जे समुद्र केबे मना करे, मो अपरिष्कार गुड़ी को नौ नहीं, खाली परिष्कार गुड़ा को नौ. नदी कौन मना करे, सूर्य किरण कौन मना करे. पवन को कहीं गुरु करते अवधूत, से कहले पवन होची सही देवता जे सुगंधित पुष्प बाटिका को भी जाउछि, जो कि सुंदर फूल फुटी तार बासना महकुची, और दुर्गंधपूर्ण स्थान को भी जाउछि. सेथिपाई भगवान करुणाटा आमे मनीष मन में परित्यक्त करते. अरे से खराब लोक मुझे जीवन, से उदाहरण मुझे देती आपको. जिते बड़े गोटे पाठचक्र करुले शारदा देवी, रामकृष्ण परमहंस धर्मपत्नी, किए जन कहले ये जो भौणी मैंने आसुँच चरित्र भल ना, आम से नबानी पाखे बसले आम सब निंदा हो, से गंगा नदी उदाहरण देते शारदा देवी. गंगार जे गाधोई पड़ो से पवित्र हो. तेणु ये आत्मज्ञान एपरी पवित्र. ये आत्मज्ञान को भगवत गीता श्रीकृष्ण अग्नि कहते. अग्नि कौन करे, सब जिनस को भस्म करे, पवित्र करे. सीटा सड़ा थिला, सीटा खराब थिला, सीटा परित्यक्त थिला, तो से अग्नि ताको देखिना. अग्नि सब किसी को समाहित करी गोटे रूप में आने, सेटा होची आशेष भस्म. से बड़ी ये ज्ञान हूँ गोटे पवित्र अग्नि. कारण ये सब किसी को पवित्रीकरण करे, कन्सेक्रेशन भीतर को नहीं, शुद्धता भीतर को नहीं. तेणु ये जो आत्मज्ञान टी सर्वग्राही, ऑल एम्ब्रेसिंग, आउ सर्वधारी, ऑल पोजेसिंग, सब किसी को से ही धारण कर. आमे भावुचु ज्ञानटा को मु धारण करि पारि नुहे. ज्ञान आमको धारण करिछि. से ज्ञान बल आमको सृष्टि करिसंती, ज्ञान बल आमको बंचई रखिसंती. से ज्ञान बल आमको विकासर पथरे, उत्तरणर पथरे, विवर्तनर पथरे नौछंती, परिणाम आड़ को नौछंती. तेणु यही कथाटी को अनुभव करिया पई से सकल रूपायन करिसंती, ऑल फॉर्मेशंस. जिते रूपायन गुड़िक देखुं, जिते रूप अच्छी जगत रे विभेदता आम जो देखु, यहाँ छेड़ी, यहाँ माकड़, यहाँ बलद, डिफरेंट, कहीं अलग नुहति. सबू है चित्रशालार गोटे गोटे चित्र, प्रयोगशालार गोटे गोटे प्रयोग, तांकरी चिंता, तांकरी संकल्प भीतर जात गोटे गोटे सत्ता. से ही बंचई रखिंट. जे गोटे खूब अगनागनी वनस्थ भितर गोटे पत्र संधि जन्म नहीं गोटे प्रजापति जहाँकर चिंता रही, गोटे छोट पोक जी दायित्व नियंती, जे गोटे घास फूलर
भी दायित्व नियंती से तांकर शक्ति विषय तांकर सामर्थ्य विषय आम जो जाणीजा सेटा हूँ वननेस सेटा हूँ इनफाइनाइट नॉलेज सेटा हूँ ऑल पॉजिटिव ऑल एम्ब्रेसिंग नॉलेज सेते बेले आम देखा जे किभଳି रूप और गतिर छांच भितर से कौन करिसंती ना एठी तैयारी करिसंती आ सब किछि को गोटे शाश्वत भाव में धरी रखिंट शाश्वत भाव में धरी रखिंट आम कहारी को जाना नहीं जे केवल आमे तांकरी करुणारे तांकरी ज्ञानरे तांकरी संकल्प रे आमे बंचिचु हमर सकल गतिविधि प्रत्येक निश्वास प्रश्वास प्रत्येक चिंता आमर प्रत्येक कर्म प्रत्येक स्पंदन सब किछि तांकरी द्वारा नियंत्रित किंतु आम मानसिकता जानी पारु ना तेणु आमे आत्मज्ञान से पद्धति को जीवा जेतेबेले आमे परम सत् स्वरूपर एक संधान पाइबा आमे निजको जानिबा विश्व को जानिबा तांकु जानिबा एवं सेटा हबो निर्दिष्ट बा विशिष्ट आत्मज्ञान डिटरमिनेटिव सेल्फ एवं से कौन करिवे ना ताकू अनुभव करिवार जो प्रचेष्टाटी भितरे से आमको से सिस्टम भितरे से जो पद्धति भितरे परिचालित करछन से आमको ही आणुचंती कि जे ही माने पारिबे एवं से माने अनुभव करि पारंती से माने एई देश बा कालाधीन व्याप्ति भितरे जहा कालातीत होइक रहिछि जहा देशातीत होइक रहिछि ताकू समान अनुभव करि पारिबे देखंतु आपण ससीम किंतु आपण असीम को धारण करिवे आपण कालगत किंतु आपण कालातीत को धारण करिवे आपण देशगत किंतु आमे देशातीत को ग्रहण करिबा एवं जेतेबेले सेतेबेले उपलब्धि करिया पय आमे जेतेबेले इच्छा करिबा एवं आमे मनर को जेतेबेले अतिक्रम करिबा मनर सीमार आरपट को जेतेबेले जिबा जे भଳି श्री वृंदन जो निरवतार कथा कहले जो ध्यानर कथा कहगला जो श्रवणर कथा कहगला जो आपण को जो समन्यासर कथा कहगला जो मननर कथा कहगला जो स्वाध्यायर कथा कहगला से सब किछि हमको जोटी पहुंचे देबो सेटा अछि एक सत्यर राज्य एक दिव्य राज्य एक प्रेमर राज्य जोटी आम पाखे पूर्णता अपेक्षा करिवो हमको पूर्ण उपलब्धि अपेक्षा रखिवो एवं से स्थान रे से जगह रे आमे आहुरी गोटे बड़ व्यक्ति शक्ति भीतर को आम प्रवेश करवा सेटा होछि गोटे चेतनामय परम सत्ता ईश्वर को जानिबा एवं तांको जानिबा जे से सर्वगत से सर्वविद से सर्वशक्तिमान एवं तार प्रकृत को आमे ताको गोटे पूर्णतार सहित जानिबा परे आमे प्रभुंकर संकल्प गुड़िक मध्य जानी परिबा एवं देखिबा जे ई जगत रे गोटे अद्वैत शक्ति अद्वैत ज्ञान अद्वय एक एक एव सत्ता और द्वितीय नहीं से भली ता बाहर कौन सी चेतन नहीं ता बाहर कौन सी अस्तित्व नहीं ता बाहर कौन सी रूपायन नहीं ता बाहर किसी भी संभव नहीं यही भली जितेबले महाज्ञान ज्ञानर आपण आधार हे से आम समस्त को से परम दिव्य ज्ञान से पूर्ण एकत्व आड़ को नहीं जाऊथबा
पूर्ण सौसम्य आड़ को नहीं जाउथिबा पूर्ण संगति आड़ को नहीं जाउथिबा आत्मज्ञान दिव्य ज्योतिर आम अधिकारी होती बोली जानिबा। ये संपर्क रे आपणकर मननशीलता को सम्मानित करी ताको उत्प्रेरित करी ताको अभिनंदित करी मां को चरण तले असीम कृतज्ञता पूर्वक समस्त शुभ मनासी आज वार्ता को एठी रखुछि। वंदे मातरम। धन्यवाद भाई। वर्तमान आम मां का नाम जप सह पाठ्यचक्र को एठी समाप्त करिबा। मा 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 मा। आज ऑनलाइन श्रीरविंद पाठचक्र उपस्थित समस्त मातृप्रेमी अपभाई को धन्यवाद। मां का पाद पद्म कृतज्ञता जनाई आज पाठचक्र को आम समाप्त